डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ ते में तुं'दे कन्नै शमीत मीर। दोस्तो, इस वक्त में तुं'दे कन्नै इक ऐसी खबर लेइयै पेश होआ दा आं, ऐसी खबर लेइयै तुं'दे कन्नै शेयर करना चाह्न्ना कि जेह्ड़ी अजकल आम लोकें गी मोबाइल उप्पर केईं गलत मैसेज मिलदे न, केइयें गी लोन आस्तै कोई आफर होंदा, केइयें कोई होर, भाई कार्ड बनाओ, नेहा आफर होंदा, ते ओह् अगर क्लिक करी दिंदे ते फिर उं'दे मोबाइल हैंग होई जंदे। केई बारी असेंगी बी केइयें दे मैसेज आंदे जी कि मिगी 5000 चाहिदा, मिगी 500 रपेआ चाहिदा, इस वक्त मेरी बड़ी माली हालत खराब होई गेदी ऐ। ते ओह् बंदे गी ऐसा कुछ निं पता होंदा, पर उं'दा हैंग होई गेदा होंदा, हैक होई गेदा होंदा ऐ अपना सारा सर्कुलर जेह्ड़ा उं'दा सिस्टम होंदा ऐ, फेसबुक होई गेआ जां व्हाट्सएप होई गेआ। ते इस करियै इं'दे शा बचने आस्तै बड़ा जरूरी ऐ कि तुस अपने आप गी अलर्ट रक्खो। कि हून साढ़े कन्नै इक ऐसी शख्सियत जिं'दे कन्नै अज्ज जेह्ड़ा भुगता दे न, उ'नेंगी अज्ज कोई मैसेज आया ते उ'नें क्लिक करी दित्ता जां खबरै केह् होई गेआ क्लिक, ते उं'दा जेह्ड़ा पूरे जेह्ड़े उं'दे कंटैक्ट नंबर न, ओह् हैंग होई गे न। ते इस करियै ओह् बार बार कुसै गी फोन करा दे न, ते इस करियै ओह् असेंगी मिले ते अस उं'दे कन्नै गल्लबात करने आं, उं'दे केह् अज्ज होआ दा, उं'दे कन्नै केह् मसूस करा दे। ते एह् जेह्ड़ी ऐ गल्ल ऐ, एह् अस अपने गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै दर्शकें कन्नै जरूर शेयर करना चाह्न्ने आं, की जे एह् भुगता दे न ते कोई होर निं भुगते। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नाम साहिल। साहिल जी, अज्ज केह् होआ? किन्ने बजे कि कोई मैसेज आया? केह् मतलब तुसें दपैह्री जी गै मैसेज आया इक मिगी, ते में क्लिक, अपने क्विज होंदा ना जि'यां अपने, हां जी, अपने फेसबुक चलाने आं, फेसबुक उप्पर केई आई जंदे न लिंक, हां जी यार, एह् दिक्खी लैओ, एह्दे कन्नै इस बंदे गी जानदे ओ तुस, इसी केह् केह् चीजां पसंद न, केह् केह् एह्दी, यानी कि हाबीज केह् केह् न एह्दियां। ते उसी में क्लिक गै कीता, ते क्लिक करदे गै कुछ ऐप त्रै चार डाउनलोड आटोमेटिकली गै होई गे। केई अपने फेसबुक दे लिंक उप्पर गै आए हे, प्ले स्टोर दे थ्रू निं होए ओह्, क्योंकि as per norms play store दे थ्रू गै होने चाहिदे ही। फोन बिच कि'यां गे ओह्? ते तुस किन्नी पढ़े दे ओ? में इंजीनियर आं एक्चुअली। इंजीनियर होए दे बावजूद बी तुसें धोखा खाद्धा ऐ। हां। ते जे कोई अनपढ़ बंदे इ'यां ध्याड़ी च उ'नेंगी 10 बारी नेह् मैसेज आई जान, तुसें क्लिक करने शा पैह्लें 10 बारी सोचना चाहिदा कि साढ़ियां जेह्ड़ियां अलर्ट जेह्ड़ियां व्हाट्सएप दियां कंपनियां न, सारियां कंपनियां तुसेंगी एक्चुअली सिग्नल डिपार्टमेंट बिच आं अपने, एज ए नेटवर्क इंजीनियर इस पोस्ट उप्पर कम्म में तुं'दी गल्ल कन्नै सैह्मत आं। में तुं'दी गल्ल कन्नै सैह्मत आं, पर मेरी गल्ल तुस फालो करो कि एह् गल्ल एह् ऐ कि जेकर तुसें कोई मैसेज आंदा जां कंटैक्ट आंदा, किन्नी बारी तुसें गी मैसेज करदियां न कंपनियां कि जेकर कोई नेहा मैसेज आंदा, उसी तुसें क्लिक नेईं करना, पर उस वक्त तुस इ'यां लैह्र बिच होंदे ओ जां अपने लग्गे दे होंदे ओ ते क्लिक होई जंदा जां खबरै गलती कन्नै बी होई जंदा ते भुगतना पौंदा। इस करियै इ'नेंगी बड़ी मुश्कलातां दा सामना करना पवा दा, की के इं'दे कंटैक्ट नंबर न, ओह् कुत्थों कुत्थों तुसेंगी फोन आवा 'रदे न? ओह् बथ्हेरी जगह तो। हून में अपने साइबर सैल गेदा ही ते कंप्लेन करान, डीएसपी साहब अपने ही उद्धर, उद्धर घट्टो घट्ट बी कोई अपने 60-50 बंदे ते मेरे होंदे होंदे गै हे उत्थै सारे। उ'नें बी इ'यो? हां, सेम। उ'नेंगी केइयें दा 3 लक्ख दा घपला होए दा, केइयें दा 4 लक्ख दा। ओह् दो त्रै कुड़ियां बचारियां आई दियां, उ'नां दा ते पता निं केह् कीते दा उ'नें, बुरी हालत कीती उं'दी, उं'दा पूरा टब्बर रोआ दा बाह्र। आर एस पुरे तो इक फैमिली I दी, इक आई दी पता निं कठुए तो, उं'दी बुरी हालत होई दी। में दिक्खेआ इन्ना रश, अपने इन्ना रश ते हॉस्पिटल निं होंदा जिन्ना एह् अज्ज पुलिस स्टेशन दे बाह्र पेदा ऐ। एह् जेह्ड़ी खबर ऐ, एह् बड़ी गै जरूरी ऐ अपने दर्शकें कन्नै शेयर करनी कि जे कोई नेहा तुसेंगी मैसेज आंदा, व्हाट्सएप उप्पर आंदा ऐ जां फेसबुक उप्पर आंदा, उसी क्लिक करने शा पैह्लें इक बारी निं, 1000 बारी सोचो, की जे तुसें बाद च पछताना पौंदा ऐ। इस करियै एह् पढ़े लिखे कन्नै अगर एह् हादसा होई सकदा ऐ, ते आम बंदे कन्नै बी हादसा होई सकदा ऐ। तुसें अलर्ट रौह्ना बड़ा जरूरी ऐ अपने आप गी। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। साढ़ा कोशश ही कि अपने दर्शकें गी एह् गल्ल शेयर करनी और असें कीती। ते हां जी। हून मेरा एह् ऑफिशियल नंबर ऐ। हां जी। कि जो गाइडलाइन दित्ती गेई मिगी डीएसपी साहब ने कि यार अपना फिलहाल आस्तै अपना नंबर बंद करी ओड़ो। मेरे कोल ते कोई चैलेंज गै निं ऐ। में अपने स्टाफ गी ते आखी ओड़ेआ, उ'नें अपडेट कराई ओड़ेआ कि साहब मेरा अल्टरनेट नंबर ऐ एह्, क्योंकि मेरा कम्म गै सारा ऑनलाइन, फिर पूरा फोन उप्पर ऐ। हून उ'नें रिक्वेस्ट कीती ऐ डीएसपी साहब ने कि तुस कल तक जां शामीं तक आओ मेरे कोल, ते में तुहानू इक रिटन लैटर इक बनाइयै दिन्ना, जो तुस अपने कोर कमांडिंग जां, क्योंकि मेरा आर्मी सिग्नल दा गै कम्म ऐ ज़्यादातर, उद्धर बी तुस अपने सैगरीगेट करवाई सको, केइयां नू अपने देई सको कि सानू इन फ्यूचर कोई प्रॉब्लम निं होए ऐ। क्योंकि साढ़ा थुआढ़ी गल्ल कन्नै में सैह्मत आं कि एह् परेशानी जेह्ड़ी ऐ, हर हिंदुस्तानियें गी बड़ी तदाद उप्पर होआ दी, की जे जे कोई बी फैसिलिटी अगर तुसें बड़ी शौक कन्नै तुस इस्तेमाल करदे ओ, ते ओह्दे नुकसान बी होंदे न। इस करियै इ'नें नुकसानें शा बचने ताईं तुसें अपने आप गी अलर्ट रक्खना ते बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। साढ़ी कोशट ऐ, जेकर कोई नेही खबर होग, अस तुं'दे कन्नै जल्दी शा जल्दी